सैमसन एगो आम आदमी और आम स्ट्रक्चर वाला आदमी रहे। एक हती तो लोग हैरान होत रहे कि हमनी जैसे वो आम आदमी हो, लेकिन जब यहोवा के आत्मा एकरा पर उतरेला तभी हजार लोगन के मार दिलस। अगर वह सैमसन की जिंदगी देखी तो वो बार बार मेहरारूबिन के संगे ही पाप में गिरत रहे। अपन भेद एगो औरत के देहलस, व्यभिचार में गए। उहे दुश्मन जाना पर कब्जा सैमसन के होखे के चाहिए, उहे सैमसन पर कब्जा कैलस और ओकर रात फोड़ देलस, दर्शन से भटका देलस होके। आज कितना मसीह लोग बा दर्शन से भटक चुकल बा, वो लोग के दिखाई नहीं के देता आगे का करे के बाद काहे के व्यभिचार के कारण शैतान वो लोग के आंख के आंधर कर देले बा। अगर रउआ परमेश्वर में सही ना चले तो ये सब चीजें रउआ पर कब्जा करी। तब लोग बोली कि देख लो ये बढ़न बातें कहत रहे, लेकिन एक जिंदगी में देख लो कितना बीमारी बा, कितना तकलीफ बा। और ये वो लोग ये ना देखी कि रउआ परमेश्वर में सही नहीं चला, कि रउआ व्यभिचार के लिए बनी, रउआ गलत काम के लिए बनी। वो लोग ये देखी कि जिंदगी में सक्सेस का बा। एक हाथ जे लोग परमेश्वर के फेल कर देला और इस श्रापित के बाद श्रापित होत जाला, और ये लोग परमेश्वर के सामने फेल ना होला और ये परमेश्वर के महिमा के बरकरार रखेला और ये अपना जिंदगी के परमेश्वर के स्टैंडर्ड के बराबर रखेला, वो आशीषित के बाद आशीषित हो जाला। क्योंकि यह योजना है परमेश्वर के लोग की जिंदगी में।